तोहार पेरेंट्स तो के बतेले कि ई बार तू वेकेशन खातिर कहाँ जा रहल बाड़ा? ना डायना, अभी ना बतैले। तू जानत बाड़ा कि हमके पता होवे के चाहिए, काहे कि हमू तैयारी करब, फिर हम लोग साथ में तैयारी करके जाए। ठीक बाना तो के बतावे के चाहिए रहे। लेकिन डायना, का तारा ना लागेला कि हमनी के एक दूसरे से ब्रेक लेवे के चाहिए? स्माइली, कैसे ब्रेक का? तू हमरा से बोर हो गइल बाड़ा? हाँ, या तो के कोनो और लड़की मिल गइल बा? ना, ऐसा कोनो बात नहीं थे। वैसे डायना सच कह रहल बाड़ी, का तू ई बार अपन वेकेशन लंदन में मनाइबा? हम ना जाने नहीं, हमारे पेरेंट्स डिसाइड तो का तू हमके बस साथ लेके जाइबा? जरूर, लेकिन अपन खर्चा तो खुद उठाइया। ये का प्रवास की? तू अपन गर्लफ्रेंड के खर्चा ना उठा सकेला? अभी हम कमाई ना करत है ना। सुल्लू याना, स्माइली नहीं के चाहत बा कि हम वेकेशन में ओकरा साथ जाई। हाँ, प्रवास की भी नहीं के चाहत बा कि हम ओकर साथ जाई। हम ऐसा कब कहनी? इता फैमिली वेकेशन बा, मम्मी पापा और हमनी, तहार आवल ठीक ना अच्छा, होई। तो ये बात तो के ठीक ना लग रहल बा, लेकिन जब तू हमार घर पे डिनर खातिर आवेला तब तो के सब कुछ ठीक लागत बा। हाँ, बतावा हमके, ये बिल्कुल ही गलत बात बा। हाँ, ठीक है ना? 1 मिनट, दादी के फोन आवत बा। हाँ दादी जी। हेलो बेटा, कहाँ बाड़ा? स्कूल में बाड़ा का? हाँ दादी, स्कूल में बानी। कैसन बाड़ा? खाना खाइला की ना? हाँ दादी, हम खाना खा लेनी। हेलो दादी माँ, आप कैसन बाड़ी? बेटा, ई के बोलत रहली? काऊ बेवकूफ लेकी तोहार साथ बिया? ना दादी माँ। हम ओकर आवाज सुन ले बानी। देखा बेटा, हम कहले रहनी ना कि बेवकूफ लड़की के साथ तू मत घूमी है। तुम्हार बात काहे ना मानला? बतावा हमके। ये बिल्कुल ही गलत बात बा। वो कैसन कपड़ा पहनेली, कैसन घूमेली। आज हम स्कूल आके ओकरा के देखा था कैसन बाड़ी हूँ। सुन ले तू याना? हाँ डायना, हम सुन रहल हैं। तू सुन लू, वो हमके बेवकूफ लड़की कह रहल बाड़ी। लागत बहुत सटिया गइल बानी। और स्माइल हमके कब बतैलस ना कि हमके पसंद नहीं करेली। वो बुढ़िया बहुत ही मुंह फट बाड़ी। ना दादी, आप गलत समझनी। ऊ तो बस यहाँ से निकलत ही का? रही। हम निकलत रहनी स्माइल का? तो भूल गला कि हम लोग कपल हैं। हाँ ठीक बा दादी, हम समझ गए नी। स्कूल में हम आपके इंतजार करब। डायना, एगो प्रॉब्लम आ गइल बा। कैसन प्रॉब्लम स्माइल? तू बतावे के मेहरबानी करबा। हाँ बतावा। अच्छा प्रवास की, तोहार दादी हमके बेवकूफ नहीं के समझेली ना? हाँ ना या ना, हमार दादी ऐसा बिल्कुल भी ना। हाँ, ओ प्रवास की, तू कितना अच्छा बाड़ा ना? हाँ हाँ, हम तोरा सब कुछ विस्तार से बताइब। हाँ, बोला स्माइल, हम सुन रहल हैं। हमके पता ना बा कि तोहार दादी कैमरा में का दिख गई। हम जब भी आवत रही उनकरा खातिर कुछ तोहफा लेके आवत रहनी, और वो हमके बेवकूफ बुलावेली ना। ये सब बिल्कुल गलत बात बा। जाना तारू डायना, हमार तान्या दादी क्लावा दादी के पास रहेली। हाँ हाँ, स्माइल बिल्कुल सही कह रहल बाड़ा। हाँ, सही कह रहल बाड़ा। हाँ, तान्या और क्लावा दादी के लागेला कि हम और याना अच्छा कपल हो सकेली। का? हे भगवान, केहू हमके ई बारे में बतैलस काहे ना? हाँ बतावा। याना तारा का लागत रहे कि हम जानत रहनी। अब वो दोनों अच्छा दोस्त बाड़े थे, में हमार का गलती बा? 1 मिनट रुका तू स्माइल, ये बिल्कुल भी सही बात ना बा। तो तोहार दादी की ई लागत बा कि तू दोनों कपल बाड़ा और तू दोनों शादी करे वाला ना बाड़ा। इस्माइल, ऐसे ना होई। लेकिन दादी माँ स्कूल आवतारी, उनके ना पता चले के चाहिए कि हम डायना के डेट करतानी। उनके ऐसा लागे के चाहिए कि हम और याना कपल अच्छा, बानी। अब हमके समझ में आ गई कि बुढ़िया उम्र के साथ सठिया आ गई बाड़ी। हाँ, मतलब कि आज हम लोग कपल के अदला बदली कर ले और प्रवासी के डायना के पास जाए के तो बाद। अच्छा से बात कर ले। हाँ, ये मुश्किल होई डायना, लेकिन रास्ता ही है बचल ठीक बा। है इस्माइल, हम तुम्हारे साथ हैं। ठीक है प्रवास के अब जाए के पड़ी। चला डायना। हाय दोस्त लोग, का चल रहल बा? ऐजा का हो रहल बा? हाय दोस्त लोग। हाय दोस्त लोग। हाय। का हमनी गलत समझ रहल बानी? लैला, लागत है ये लोग कुछ छुपा रहल बाड़े जौन हमनी वैसे ना तोहार कुछ जाने जाने। लायक भी ना बा। हाँ तू जान के कर भी का लेबू? ठीक बा, नाश्ते हम बता देब, लेकिन तू प्रॉमिस करा कि तू स्कूल में केकरो भी ना बतेबू। और लाइला तू हो। हाँ ठीक बा डायना, ना बताई। डायना बतावा भी का चल रहल स्कूल बा? में आज तूफान आवे वाला है। का तू लोग मजाक तो ना कर रहल बड़े ना? ना तूफान के और ना हमार दादी बाड़ी। यही खातिर हम लोग अदला बदली कर लेनी। हाँ और ये बस आज के दिन के खातिर है। हाँ, और पूरा स्कूल खातिर हम लोग कपल्स होइब। हम और प्रवास की और याना और इस्माइल। ठीक बा ना? हाँ कहानी अच्छा बा, लेकिन समझ के बाहर। चलो दोस्त लोग, अब ट्रेनिंग खातिर चल जाओ। हाँ, चला ट्रेनिंग खातिर हाँ, चला। जरूर चला। याना, ये ब्रोस डियाना के काहे चिपकता? तो डायना भी तो से चिपक रहल बाड़ी। हाँ सुना डायना, तो प्रवास के इतना काहे चिपकत रहलू? हाँ लाइला, तू शांत हो जा। बस हम प्रैक्टिस करत रहनी ताकि दादी के शक न होए। डायना, तो के इतना तो पता बाना कि सब सच नहीं खेबा। हाँ ठीक है याना, हम ध्यान रखब। वैसे भी हमके में कोनो इंटरेस्ट ना बा। ब्रो सुना तो का भाई? तू डायना से काहे चिपकत रहला? हम तो बस तनी प्रैक्टिस करत रहनी। अभी दादी स्कूल में ना आइल बाड़ी, तो ज्यादा प्रैक्टिस करे के जरूरत नहीं खे। ठीक है, और तू भी आने से दूरी बना के रखे। नहीं, हमके नहीं, हमके
देखा दोस्त लोग, हम अपन मन पूरा तरह से बना ले बानी कि हम अपन पूरा तरह से स्टाइल चेंज कर ले। हम ऑलरेडी लेपर्ड ट्राउजर और टॉप ऑर्डर कर देले बानी और हमके अपन बाल भी तो शेप करवावे के बा। जूली हम समझे नी, ए उम्र में सबके लाइफ में बदलाव आवेला, लेकिन बालन के शेव कईल ठीक नहीं खे। जब हम 11 साल के रहनी तो बात ही कुछ और रहल, इतना मुश्किल ना रहल। वॉल पेंट्स करत रहनी, कितना काम करत रहनी। पता ना दोस्त लोग, लेकिन हमके लागत बा कि हमके भी अपन आप में कोनो बदलाव करे के चाहिए। लड़का लोग तो के भी ऐसा लागत बा का? जूली, जब हम ई एज में रहनी तो हम अपन बाल गुलाबी कर ले रहनी, लेकिन जब बस में लोग हमके लड़की समझ ले तब फिर हम अपन बाल काला वो कर एज लेनी। में तो हम बीड़ी पियल शुरू कर देले रहे। अरे वो बीड़ी ना होई, वो धूप होई धूप। कोस्या, ई सब का बा? फुटबॉल प्लेयर तो स्कूल के प्राइड बाड़े, फिर हमनी सफाई काहे करी? डीमा, अगर तहार पैर गोबर में ना भरल हो तो हमनी सफाई ना करत होती। अब जूता में ही सब लागल बा त कचरा तो होबे करी ना। रास्ता देख के चलल कराना। प्रिंसिपल हाइजीन इंस्पेक्टर के बुलावे वाला बाड़ी, ब्रेक होके पे हम केहू और के सफाई खातिर बुलावे वाला बानी। फुटबॉल प्लेयर सफाई ना करेले। डीमा, ई तरह हमके पहले बता देवे के चाहत रहे ना। सीधे सीधे बतावा मोर्शिया, हम क्या अपन बाल शेव करे के चाहे कि ना? पैंट और टॉप में अच्छा हटबो लगी। की ना। रुक जा, कैंटीन के एंट्री बंद बा, फर्श गीला बा। ईला, हमनी कैंटीन ही जा रहल बानी। चला हटा, हमनी के जाएगा। अरे फुटबॉलर सुनो, लंच के पैसा हमार मम्मी दे देले बाड़ी, अब का तू ओकरा के वापस करबा? अंदर केहू भी ना जाई, केहू भी ना जाई। ई लोग के देखा, बेवकूफ। चला चला जल्दी चला। ई का होत बा? देखा सब लोग यहीं पर हैं। हम लोग खेल शुरू करत हैं। जूली, नहीं के बिल्कुल ना। जूली का तू भूल गईलू? तू हमरा के प्रॉमिस कर हम ले कहीं रहलू ना। जूली। दोस्त लोग का दुनिया खत्म होके वाला बा। काऊ लोग अदला बदली ओ कर ले। प्रवास की हमार बाबू, ओ स्माइल बेबी। डीमा डीमा ओहर देखा। तू लोग देखला हम उनका के कैसे चौका देनी? का हो गइल दोस्त लोग? स्कूल में 2 नया कपल आयल बाड़े। लैला चुप करो, नाचते वो लोग के पता होके के चाहिए। याना स्माइल के साथ बाड़ी और डियाना ब्रॉस के साथ। मजाक कर रहल बाड़ी लोग। लागत तो नहीं के। देखा डायना कैसे ब्रॉस के गला लगावत रहली। लेकिन सुबह तक डायना स्माइल के और याना प्रवास के किस करत रहली। ओ ई का बा। हमके लागेला कि उ लोग स्विच कर लेले बाड़े। ला डीमा, अब तोरा स्माइलिक से ना ब्रोस से लड़े के पड़ी। कोस्त्या एकरा के भी देख ले। जरूर, चला सफाई करा। स्माइल, आई लव यू। आई लव यू टू याना। प्रवास की का तोहार मम्मी हमरा खातिर आज पाई बनाई? कैसन ओ, पेस्ट्री। पाई? अच्छा वो वाला ओ पाई। चेरी जैम के साथ हमके बहुते पसंद बा। डायना देखा, डीमा के मुंह तर गइल बा। हाँ याना, हमके ओकरा खातिर बहुते बुरा लग रहल बा। हाँ सच में वो बहुत सहले बा। पहले स्माइल और अब प्रवास की गलत लेकिन बात हमने बा। के सच्चाई के पता लगावे के चाहिए। काई लोगन सच में अदला बदली कर लेले बाड़े। और ई हम लोगन के अब पता चलल बा। उ लोग जब चाहे तब अदला बदली कर सकेले। हमके ओसे का? अब तो बड़ा मजा आई। वैसे आना के तो पहले हम, फिर ब्रोस, फिर स्माइल, अब अगला के होई। ई का बात कर रहल बड़ा, बकवास बंद करा। लेकिन वो लोगन ऐसा कैले का है? स्माइल ई सब तोहार दादी की वजह से भइल बा। लाइला तू चुप करा। हम जकरा चाहिए ओकरा डेट कर सकत हैं, तो के बोले के कोनो जरूरत ना बा। समझ गई? दोस्त लोग, ताज़ा खबर। हाँ जल्दी बोलो, जल्दी बोला स्माइल। स्माइल। दादी आज स्कूल में ना आ पाई हैं। कोस्त्या, हम लड़ब कैसे? डीमा, फिर से वो लोग अदला बदली कर लेले बाड़े। के केकरा डेट करता हमके ना पता बा। ए देखा, हम कहले रही ना, पहले ब्रोस, फिर स्माइल, अब वापस ब्रोस। दोस्त लोग हमारे चैनल के लाइक करें, सब्सक्राइब करें और घंटी बजाएं। और तब तक खातिर सब लोगन के बाय।